साईं इमदाद जाफ़री जो नज़म आहे। नज़म जो उनवान आहे सॼण ऐं साणे। मुंहिंजे चाहतुनि जे बंजर ज़मीं ते ॿ टे यादि पंहिंजीअ जा मोतिया लॻाए ऐं नेणनि मां निंड जे पखियुनि खे उॾाए सपना भॼाए, अलाए किस तो नेणनि जा ख़ैमा लॻाया, अलाए किस तो नेणनि जा ख़ैमा लॻाया, अलाए ख़्वाब कंहिंजा अखियुनि में सजाया। असां माठ मोहरूं चपनि ते सजाए, अखियुनि मंझि आसुनि जो सुरमूं लॻाए, फ़क़ति तुंहिंजे दर्शन जे ख़ातिर ए जाना, संगे मील बणिजी दगनि ते खुतासीं, ऐं तोखां तॾो काई विसरी वियासीं, जॾहिं खां तो चुनरी चपनि खां अलॻि कई, जॾहिं खां तो चुनरी चपनि खां अलॻि कई, ऐं नेणनि खे शीशनि जे पोयां लिकायो, जॾहिं खां सकिन साथ तुंहिंजो छॾियो, ऐं वारनि खे वेढ़े बकल तो लॻायो, जॾहिं खां तो पंगठ जूं राहूं भुलायूं, ऐं घाघर घड़नि खां तो नातो छिनायो, पड़े घाघरे जी तो पोशाक घोरी, अलाए वेस कहिड़ो बदन ते सजायो, ॾियारी हमर जे जमाले घड़ोली, ऐं होलीअ जूं रंगीन रुतियूं भुलायूं, मयारुनि संदे सभु सनीहा भुलाए, नओं देस कोई वञी तो वसायो, मगर मूंखे वाहण जे मिटीअ जो सुहिणो आ, अबाणियूं मां रीतूं ऐं रस्मूं विसारे, अणासी थी ज़िंदा रही कोन सघंदसि, संदहि आरज़ू ऐं उमेदुनि ते जाना, कॾहिं मां बि पूरो लही कोन सघंदसि।